हाँ, तो बता तो दिया। अरे, आ जाऊंगी मिलण खातर, तो नाटूं थोड़ी ना हूँ मैं। तो घर ने भी तो किमे कहना पड़ेगा। देख, उल्टी बात तो करे ना, मन्ने थोड़ा टाइम दे, ठीक है? घर ने झूठ साच बोलना पड़ेगा। हाँ, ठीक है, मैं फिर बात करूंगी, हैं? हाँ, हाँ, ठीक है, आ जाऊंगी, आ जाऊंगी। किसका फोन आ रहा था? वो किसे का ना, बस यूं ही था, फ्रेंड थी मेरी। तू सच्ची बता मन्ने। सच्ची तो बताऊं हूँ। तो एक बात बता, तू मिलण खातर जाण लाग रही है अर नू कह मैं आऊं हूँ, के बात है? तो मिलण खातर कोनी जा सकती? तो घर ना काम कोनी होंदे? घर ना तो काम है, मैं आ जाऊंगी, कते 5 मिनट में आ लूंगी मैं। तो 5 मिनट में कितना हाथ लगा के आणा है, और किते जा है तो बता के भी जा सके है। तो बतान तो लाग रही हूँ तने, तू सुनता तो कोनी। बेरा नी के अक्कल पर पत्थर पड़ रहे हैं और मन्ने काम नहीं हो सकता। अक्कल पर पत्थर तो मेरे पड़ रहे हैं, जो तू मेरा पल्ला पड़ रही है, समझ गई? देख, मैं 5 मिनट में यूं गई और यूं आई, मेरा जाना बहुत जरूरी है। जब मैं नाटन ला रहा, कोन जाना। या तो कोई बात कोनी हुई। अब ना बताऊं रे, फिर चली जाऊं, जब क्या बड़े रे। जाके दिखा, तेरे पैरां ने काट दूंगा। हाँ, यो ही काम कर सके है। समझ गई? कित्ते नहीं जाना है, रोटी बना दे मेरी। रोटी है ना बना रखी है मन्ने, ठीक है, खा लिए, रसोई में धरी है। और रजनी तै घलवा लिए, वा भी आ रही है। जब मैं कहने लग रहा, मेरी बात मानती क्यों कोनी? मैसेज पे मैसेज आ लाग रहे हैं, ठीक सै, आ जाऊंगी मैं। निर्भाग लुगाई हो सै। माँ, एक बात बता, मनीता बाहर जावे तो मन्ने बता के कोन जा सकदी? फिर के करेगा तू बूझ के? जान दे। सारी हाण फोन पे बतलाए जा है, के बात, उसका धणी सूं मैं। तो बेटा सौ काम होया करे सै, अपने घरां बतलांदी होगी, कोई यार भाई ली होगी, और तू कद काढेगा दिमाग में तै फतूर? दिमाग में फतूर मेरा कोनी, थारा भी होगा कदे न कदे, देख लियो। क्यों होगा भाई, इसी बहू कोनी म्हारी, बहुत समझदार है। सही कहो, इसी बहू कोनी। जब गांव में पर्चे छपेंगे ना, मन्ने कहोगे, बताई कोनी बेटा तने। और कोई तो छापे ना छापे, तू जरूर छापेगा। जब ये कहा करां बेटा, बात घर तै ही चाल्या करें, बाहर के तै आप्पे बनावेंगे मुंह। तो वो फोन पे बतलाओ, मन्ने बता तो सका है, किस तै बतलाओ, किस तै नहीं। तू के करेगा बूझ के? क्यों, मैं इस घर में रहंदा कोनी, जो मन्ने कोनी बतावे, अक मैं उसका किमे लागदा कोनी? बेटा, प्यार तो चाहे किमे बूझ ले उसते, जो धक्का की टिकली करेगा ना, तो मरी भी ना बतावे। तेरा बाप बूझ ले ना मेरे ते, देखा कोई बात छो में। अच्छा, मैं टिकली करूँ हूँ, थमने नू लगा के? बेटा, ढूंढ बसा ले, उस बरगी रीस कोन्या। अर ये रोज जुलूस काढोगे ना, तो अच्छी बात ना है। तो धणी बीर तो छोटले भी हैं, आराम तै रहवैं हैं, खूब फोन पर बात करी जा साबा दिन, केपी तो किम्मे कोन कहंदा। तो केपी की बहू नू बता के जा है, अक कित जाऊं हूँ? रहण दे, इसी भली ना सै वा, उस बरगी चंडाली तो बहू ए कोन्या कोई। काम कह दे, बहाने मार देगी, ये बड़ लाग रही हूँ, भी यो काम करूँ हूँ। बटली दे ले, काम भी करे, हमारी सुणे भी सै, समझ में आई? अर फिर तेरी भी सुणे, क्यों भाई? उसका जी कोनी। माँ, थमने कदे मेरी सुनी हो तो इब सुनो, हमेशा उसकी मेर आई है। भाई, गलत चालदी हो ना तो हम भी कह सकां हाँ, हमने वा ठीक लागे है। दोबारा ये बात म्हारे ती तो कहिए ना। ठीक सै, मैं पर्दाफाश करूंगा किसी दिन। कर लिया। ये शक के कीड़े घर उजड़वा दिया करें। ये तो जासूसी आला में लागना था। हम खाई ने सुथरे बालक आ रहे हैं। दिमाग में और किमे बालक आ रहे हैं उसके। कड़ै बिल्लियां का भागा छिक्का टूट गया ना, इसका कुण बन्नो दे बैठा था। स्वाद अलग है। औलाद तो मेरी ए सै। बता, क्या खातर खसी ए फोड़ै उसका गेल है? राखणी तो कोनी आवै। लुगाई न्यू राखी जा सके। भूल गए रंग राग और भूल गए। हाँ, कित जा रही थी? कित्ते ना, थोड़ा काम था, बाहर ने जा रही थी। अच्छा। सुबह सुबह थोड़ा सा रसोई में हाथ बटवा दिया कर, तन्ने बेरा मेरी तबीयत भी इसी हो रही है, ऊपर तो रात के मैं बीमार हो रहे। क्या हो गया उसका? बेरा नहीं के हो रहा है, उल्टी दस्त लागे है। एक तो बाहर का गड़ंगा थोड़ा कम कर दो, बढ़िया रहोगे। रही रसोई की बात है, एक आधा दिन कोई जरूरी काम भी हो सके है तो तू कर ले, तो कोई दिक्कत कोनी। ये माँ की ने जो रह रहा है मैं कर दूंगी, बात खत्म। काम की बात कोनी, आपने बेरा है, तबीयत खराब हो रही है, इनका ध्यान रखने वाला भी कोई होना चाहिए। मन्ने कह दिया ना, इब आगी, जा तू उसका ध्यान रख ले, और के काम रह रहा वो मन्ने बता दे। काम तो किम्मे कोनी रह रहा जीजी, सारा कर दिया मन्ने, बस थोड़ा सा घेर का काम है, अगर वो कर आंदे तो मैं इतने दवाई पाणी दे देती इनते। देख, इब बाहर तै आई हूँ अर हूँ भी उड़ै तै पैदल आई हूँ। एक काम कर, तू थोड़ी चा बना दे, मेरा आप सिर में दर्द हो रहा है। घेर नै 2 घंटे में संभाल लूंगी, उड़ै पाओगा, किते जाओ तो हाथ कोनी। ठीक सै, चा तो मैं बनाऊँ हूँ। वो जीजी, रात मन्ने जेठ जी की थारी आवाज सुनी थी, के बात, किस बात पर लड़ाई हो रही है? अच्छा, वो बात है। अरे तन्ने बेरा उसका, खड़ूस का, छोटी छोटी बातां लेके च्या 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 लाग ज्या है। अरे ये छोटी मोटी बात तो तन्ने बेरा चालती रहवै है। थारी की होती कोनी लड़ाई, बता। वा बात तो ठीक है, लड़ाई झगड़े तो सबके बीच में होवै है, लेकिन एक बात सोचो थम, रमन पे के असर पड़ेगा? थारा तीसरे दिन का काम हो रहा है यो। बेबे, या बात तो तेरा जेठ नै समझा, वो समझता ही कोनी। मैं कहण लाग रही हूँ, अक जैसा व्यवहार देखेगा बालक माँ बाप का, वही तो चीज सीखेगा। पर उन्हें तो छोटी छोटी बातां नै लेके नै और राई का पहाड़ बनाणा चाहिए बस। आदमियों की आदत होवै है कलेश करने की। बाकी थम टेंशन ना लो, अपना ध्यान रखा करो और खुश रहा करो। ओ देख, मैं तो टोल की लिकड़ दिया हो है। खुश ही हूँ मैं। थोड़ी चाय बनाऊँ हूँ मैं, ठीक है? हाँ, बना दे थोड़ी। फिर घेर में चले जाइयो याद करके। हाँ, हाँ। आराम है? हाँ, है थोड़ा बहुत तो। लो, गोली ले लो। थोड़ा ध्यान रखा करो, बाहर की चीज खाणी बंद कर दो, जब तमें नुकसान देवे है। सही बात सै, मैं तो रेहड़ियां पर खड़ा रहूं हूँ। नू तो उल्टी कोनी लागदी, अक घर के खाणे तै थारै उल्टी लगदी हो। के खाया था रात? दाल बना राखी थी, रोटी बना राखी थी, वा भी नुकसान करगी। तो इसमें मेरी गलती है के? पड़गी तो पड़गी यार, क्यों गेल पड़ रही है? तन्ने तो गोली दे दी ना, चली जा। नू क्यूकर बात करण लाग रहे हो? किमे गलत कही है थारे ते? तो सही भी के कही है, मन्ने जाणबूझ के गेरी है? इब तम नू बात करोगे मेरी गेल, चिल्ला चिल्ला के? तो और किस तरह बोलूं यार, मेरै तो तकलीफ हो रही है, ऊपर तै तू मन्ने भाषण देण लाग रही है। मन्ने कोनी बेरा के खाणा है के नहीं। सही है, कोनी कहूँ आगे तै किमे भी थमें। वो, मैं नू कहूँ थी, रमन की बाहर बात कर लो ना किते हॉस्टल हास्टल में। तू पागल हो रही है के? वो टाबर है छोटा है। टाबर है जदे कहूँ हूँ। ज्यूं ज्यूं बड़ा होवेगा, इनके लक्षण आंदे चले जागे। किम्मे कोनी आवे यार। एक बच्चे नै तू माँ बाप तै दूर करण की कहण लाग रही है। तन्ने बेरा है बाबू का और माँ का कितना मोह सै उसमें? मन्ने बेरा है, लेकिन थम भी समझने की कोशिश करो। दिन रात इनके बीच में लड़ाई होंदी रहे है, उस पर बुरा प्रभाव पड़ेगा। तो एक काम करया कर, तू अपणे धोरै रखया कर उसने, फिर तो ठीक सै, उनके बीच में जाणे ना दिया कर। मैं तो राख ही लूंगी, लेकिन बालक तो माँ धोरै जागा ही। हाँ तो चल्या जागा, अभी मैं समझा दूंगा भाई नै, तू भाभी नै समझा दिए। मन्ने तो कही थी। नू बालक नै दूर कोनी करया कर अपणे तै, पागल हो रही तू। कही थी मन्ने तो जीजी तै, जीजी तो नू कहे है किमे लड़ाई कोनी हो रही, छोटी मोटी तो सबके बीच में होंदी रहे, लेकिन हम पागल थोड़ी है, इतनी तो समझे ही। हाँ तो ठीक सै, आगे तो कोनी करेंगे, मैं कह दूंगा भाई नै, भाई ध्यान रखा कर। कित चली है? भाई, बाजार में जाके आऊँ। बाजार में जाऊंगी, के सामान लेना है? मेरी फ्रेंड आ रही है कॉलेज वाली। बोलबाली घर नै रह ले, गोड्डे पर घर नै पैर ए कोनी टिकदा, हांडण तै मतलब है। भाई, कद हांडदी देख ली तन्ने मैं? और कुआं चाचा का, कुआं ताऊ का, कुआं फ्रेंड है तोरे। मन्ने पसंद कोनी हो इतना हांडना। छोरी की जात है, तड़कै गांव आले नू कहेंगे, तेरी बाहण नू हांडी जा है। फिर चाचे ताऊ तो अपने ही है। फेर है, जो मन्ने नू कह दी ना, फालतू नहीं, घर नै रह ले, तेरी फ्रेंड नै याड़ै बुला ली, याड़ै मिल लेंगी। सूट लेणे हैं उनने। सूट लेणे ना, मैं पागल कोनी। इतना ज्ञान सै के सूटां का? आज तक इतना ही दुआए साबत गाम ती। भाई, वे मेरी बाट देखण लाग रहे हैं, तब इतने डगले ने मारूंगा थप्पड़ है। भाई, थप्पड़ तो तू चाहे चार मार ले, मैं किमे गलत करूँ हूँ? और रही बात माँ बाप होंदे, वे के जाण कोन देंदे? यह बात तो मैं कहूँ, माँ बाप का साया कोनी अपने सिर पे। और अगर तेरे ऊपर किमे बात उठ गई ना बेबे, मेरा बर्दाश्त कोनी होवे। भाई, तू टेंशन ना ले, इसा कोई काम ना करूँ जिससे तन्ने नीचा देखना पड़े। चल ठीक सै, आज तो डगर जा है, और समझा दिए, आगे मेरा भाई कोनी आण देगा, और तकाजा करके आइए, कदे बड़ा दिन घोलिया हुआ है। भाई, सूट देखने थोड़ा टाइम तो लगेगा। 2 घंटे भीतर उल्टी आ लिए, बता दी है। ठीक है भाई, तू भी ना जमा ए। कित जा केपी? भ्याणी जाके आऊँ था भाई। वो तेरी भाभी मन्ने बता के तो गई कोनी भाई, आज फिर भ्याणी जा रही है, उसने बिठा लेगी। तो आ जाएगी फेर, मन्ने तो टेम लागेगा। के आ जाएगी यार, तीसरे दिन का काम हो रहा है, किमे बता के जाओ ना और। एक चीज बता भाई, किमे न किमे काम होगा जिबे गई होगी, तू क्यों गेल पड़ रहा भाभी के इतना? तू काम है तो मन्ने बता भी सका भाई। अरे तो कई बार ना भी बताया जा। भाई सही है, सारे घर के उस कानी हो रहे हैं, मेरी तो कोई समझदा ए कोनी। हम उस कानी कोनी हो रहे, हम हो रहे हाँ, लड़ाई ना हो घर में, बस इस कारण। भाई के एक दिन लड़ाई तो होगी, देख लिए तू। तो क्यों होगी यार, तू समझ ले थोड़ा बहुत। किमे वा समझ लेगी। वा तो कोनी समझण नै तैयार, मैं तो समझे बैठा हूँ। नू देखो, थारी लड़ाई पे उस छोरे पे के असर पड़न लाग रहा होगा। कम तै कम उसके बारे में तो सोच ले। तो उसने भी तो सोचना चाहिए। उसका के छोरा कोनी, अक उसने जाम कोनी राख्या? उसका भी सै, अर वा समझे भी सै। वा आपके सारे घर के काम करके फेर किते जा है बाहर ने। Our new कोनी के रोज रोज जा है, कदे कदे जा है बेचारी। कोई यार दोस्त आ रहा हो, कोई और फ्रेंड हो, के बेरा सौ हो है यार काम, कोई ना भी बताया जा। ठीक सै, तेरली बात मान ली। काल नै रजनी तन्नै बिना बताए जा, फेर तू भी न्यू करेगा? विश्वास आड़े तै करया जा है डिम्पल, अगर आड़े तै होगा ना, तो कदे भी गलत कोनी सोचेगा तू, लेकिन तन्नै आड़े तै विश्वास कोनी। विश्वास तोड़ देण बार कोनी लगाया करे इंसान, तन्नै बेरा है। वो इंसान ए कोनी फेर, जो इतना भरोसा नै तोड़ेगा। कोई ना, मैं ले आऊंगा, बात कर लूंगा भाभी तै। ठीक। एक बात तो करिश्मा, पहले जिसी कोनी रही, बदल गई तू तो। के कर दिया मन्नै इसा? करया भी कोनी। पहले 1 मिनट मेरे बिना कोनी रहा करदी, आज देख कितने दिन पाछे मिलण आई है। तन्नै बेरा है, तेरे तै उरे मिलण है ना, मेरे भाई तै लड़के आई हूँ मैं घर तै। अरे तो भाई तै लड़के आई तो मैं के करूँ इसमें? मन्नै तो टेम दिया कर यार। अच्छा, तू किमे कोनी करे? उरे मेरा भाई नू बोल्या, जे किमे छोटी सी भी बात आगी ना, तो नाश कर दूंगा। उस तै घणा ना डरया कर, किमे ना करे वो, बेरा मन्नै उसका। भाई है मेरा, डरूं तो की। हाँ तो करिश्मा, प्यार करण आले डरया ना करे किसे तै। अर तन्नै इतना ही डर लागे है, तो घर क्यां तै बता दे, देखी जागी जो होगा। तन्नै बेरा है, मेरे माँ बाप कोनी, मेरा जो कुछ भी है सिर्फ मेरा भाई है। अर जै उसनै बेरा पाट गया, मन्नै तो मारे मारेगा, गेल्या तन्नै भी मारेगा। फिर एक न एक दिन सच्चाई तो स्यामी आणी ए है, नू कद लग छुप छुप के मिलांगे आप ही। वा बाद की बात है, ठीक है, इब तू नू बता तन्नै के काम है? अच्छा, तन्नै मैं सिर्फ काम खातर बुलाऊंगा, नू नहीं बुला सकदा? तो यार मैं घरां लड़के आ रही हूँ और मन्नै जल्दी जाणा पड़ेगा। बात सुन ले, कित्ते कोन जाणा, घूम के आवांगे आप ही, ठीक सै? मैं कोन जा सकती, मेरे तै मेरे भाई ने सिर्फ 2 घंटे का टाइम दिया है और 1 घंटा तो वैसे खराब हो गया आण में। फिर आड़ै आई ए के लेण थी, जा चली जा तेरे भाई धोरे, बकवास करी जा। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना। मैं तन्नै प्यार तै समझाण लाग रही हूँ, दोनुआं नै समझ के चालणा पड़ेगा, समझ गई ना? नू कोनी अक तू अपणी चलाओगी अर वो अपणी चलाओगा, ठीक है? तो वो समझण नै तैयार तो कोनी या बात। तो या तो तू समझा उसनै, मेरे समझाए तै थोड़ी ना वो मानेगा। अरे रिश्त्यां में कुछ ऐसे होते हैं कि कॉम्प्रोमाइज करके चलना पड़े है, ठीक है? अब एक नू जाओगा और एक नू जाओगा तो के मिलन क्यूकर होगा? मैं जी चल, आज तन्नै बढ़िया सी चाय प्या दूं, ठीक है? बना ले। और के बात चाल रही? के चाल, म्हारी सहेलियां की सौ बात है, बता, तेरे तै बतानी जरूरी है? ये तो इतने सीरियस हो रहे थे। ना तो। अब मेरे आते हंसी मजाक करने लगे। अरे वो कुछ ना, वो इसनै इसकी माँ की याद आ गई थी ना, तो समझाण लाग रही थी। हक, नू माड़ा मन करया तो काम थोड़ी ना चलेगा। इसनै माँ की याद आ गई थी या तन्नै किसी और की? हाँ, मन्नै तो आओगी, घणे ना यार बाट देखे हैं, किसी बकवास बात करी जा है। किसी बात करण लाग रहे हो थम भी? एक किम्मे कोनी, इसका तो माथा हैंग हो रहा है बेचारा का। तू एक काम कर, हाँ। तू जा, मैं फिर फोन फान कर दिए किमे बात हो तो। ठीक है, ठीक। तू जा। तू मन्नै सच्ची बता, चालण के लाग रहा है? के चालण लाग रहा है? तन्नै के दिखा है? तन्नै बेरा कोनी, हैं? मैं फद्दू कोनी जो तू सारी हाण मेरी आंख्यां में नूण गेरे जागी अर मैं तमाशा देखे जाऊंगा। पागल मान रही के मन्नै? तेरे दिमाग में बड़ के रहा है, बात करया करे है, ठा दिया हाथ। आज ताईं मन्नै तेरे तै कुछ कहा है के? आ तेरा शक दिन भर दिन भर बढ़ता जाण लाग रहा है। किसे दिन ये गृहस्थी कै आग लगा देगा यो। आग तो लाग ली, बच के रह, नू बता दे। यारां तै तू बात करण लाग री अर मेरे ते झूठ बोलण लाग री। देख, मैं इसतै बात करूँ थी ना, अर फोन पे भी इसे तै बात करया करूँ, तो तेरे समझ में क्यों ना आ रही? तेरे उल्टा डाउट क्यों जाण लाग रहा? कौन कानां नै भरण लाग रहा? मन्नै तो बता दे। अच्छा, तू इसतै बात करया करे फोन पे, हैं? और किससे बात करूँ मैं? यार कहोगी तू इसने, हैं? क्यों, मेरी फ्रेंड है, मैं इसने यार भी कह सकूँ, डार्लिंग भी कह सकूँ, के दिक्कत है? अरे रहण दे, लुगाई में कई तरियां चरित्र हो हैं, अर वे मन्नै दिखाण लाग री है तू। देख, वो नू कहा करे, बहम की कोई दवाई कोनी होती। अर जो तेरा बहम बढ़ गया ना, तो यो मेरे तै लिकड़ा कोनी, इसने तू खुद काढ सके है। अर इस तै पहला देर हो जा, इन्हें काढ लेगा ना, तो ठीक रहेगा। ये मत भूले, एक छोरा भी है अपने, वो उसके ऊपर के असर पड़ेगा, तू सोचा है के कदे? तो तन्ने देखना चाहिए ना, उसके ऊपर के असर पड़ेगा। अरे मैं किमे खड्डे खोदूं हूँ के? मैं किमे करदी तो कोनी है, क्यों खामखा ने मेरे सर पर चढ़ी रहा करे 24 घंटे तू? और तू करेगी भी के? यार तन्ने बना लिए, बॉयफ्रेंड तन्ने बना लिए, एक काम कर, जहर लेके दे दे मन्ने। तेरे गैल माथा मारना मेरा बस की बात कोनी, कितना ए समझा ले, नकटा हो रहा है। मेरे तै क्या ना समझाओगी, समझाण में तो और भी बतेरे हैं। मरवा दे। हो मात पिता ने जन्म दिया। भैंसां नै पाणी पा के ले आऊं बाबू, जोहड़ पर। अच्छा, मैं नू कहूँ था, मनीता का फोन आया था, रोण लाग री थी, नू कहै थी बटेऊ नै मारे। तो जा आओ फिर। मैं जांदा बढ़िया लागूंगा भाई, तू के करेगा, तू चल्या जा ने। बाबू, मैं बालक बात जाऊंगा, आप समझदार हो फिर भी। कद बड्डा होगा रे, सारे काम मैं ही करूंगा के इस घर में? तो बाबू, जो काम आपका करण का है, वो आप ए करोगे। अर मेरा तो पेपर है बाबू, मैं तैयारी करूंगा। अर मैं रोले राबदे में किसने के कहूंगा, टाबर बात जाऊंगा। ठीक सै भाई, तन्ने तो न्यूए पल्ला झाड़ना सै, मैं ए देखूंगा सब किमे। मैं ए जाऊं। घर का ध्यान राखिए, डांगरां का भी। ठीक सै बाबू। ठीक सै। अर खेत में चल्या जाइए सांझ नै। ठीक सै। देख बेटा, जब तईं बात की गहराई का ना बेरा हो ना, जब तईं कोई फैसला ना लिया करे। अर तन्ने छोरी के ऊपर हाथ ठाया, यो बहुत गलत करया है। न्यू कहा करे, अक सीख अर शक पत्थर नै भी पाड़ दिया करे। जिस घर में बड़ जा, वो घर का नाश हो जाया करे। थम ए समझा दो जी, म्हारी समझावड़ी तो इसकै आंदी नहीं। वो तो तम बैठे जी, बस ये छोरी गैल इसी हरकत करी है, मेरे तै भी डट्या ना गया। तो फिर तम भी मन्नै नू बता दो, तीसरे दिन इसका ब्याहणिया के काम है, मन्नै बता के क्यों ना जावै या? क्यों? तेरे ते बता के चली जाऊं हूँ, जब भी तन्ने शक करना। जब मैं न्यू कह दूं हूँ अक मेरी फ्रेंड तै बात करूं हूँ, तो भी तन्ने शक करना। हद तो है किसी चीज की। तो करवावे क्यों तू? अरे भाई, ये बात ब्याहणी जाण की कोनी थी। इसकी फ्रेंड आ रही थी ऊपर, करिश्मा, उसे कै आगे तन्ने यो काम कर दिया। उसकै आगे कोनी मारया। तो मारया तो सै, भले उसकै आगे कोनी मारया। भाई, इसकै शर्म ना रह रही, बेशरम हो लिया यो, रिश्तेदारियां में बदनामी करवाओगा म्हारी। हाँ, सब नै मैं भूंडा लागू हूँ, मन्ने दे दो जहर। एक तो तू सबूत दे दे ना कोई। माँ, भाभी, तू भी हाथ जुड़वा ले, जड़ै भी जा ना, बता के चली जाया कर इसती। मैं सारी हाण बता बता के जाऊं हूँ कि मैं या आई अर करिश्मा आ रही थी उस टाइम पे भी। सौ बात हो है म्हारी सहेलियां की, तो मन्ने बता, हर चीज इसते बताने की जरूरी थोड़ी ना हो है, अगली की के बेरा के प्राइवेसी हो, तो मैं इस आगे क्यूकर बता दूं वो चीज? इसकै दिक्कत हो तो बता दिया कर, देखी जागी जो होगा वो। बेबे, की बात बता देगी। तो एक बात तो कलेश मिटण लाग रहा तो बताण में क्या दिक्कत सै? मेरे कोई दिक्कत कोनी, पर कुछ चीज इसी हो है जो ना बताई। वैसे छोरी, जै राड़ मिटाणी सै ना, तो सारी बात बता के जाया कर तू। किसी बात करो हो जी, बूढ़ी होगी, ज्ञान कोनी क्याहें का भी। ज्ञान सारा सै, जब म्हारा ए खोटा सिक्का है ना, तो दूसरे ने के कहां कम तै कम थम इस जवाकां नै देख लो, छोटा हा, अक इसके ऊपर के बीतण लाग रही होगी। इसकै समझ में कोनी आंदी। मेरे समझ में कोनी आंदी, थारे आवै सारी। एक तो ठाडू मन्ना बोले, मैं चुपचाप बैठा सूं ना, इसका मतलब यो कोना कि मैं कमजोर सूं। छोरी के ऊपर बात आ रही है, जवाब मैं भी दे सकूं सूं। तो फिर टाट लियो, कौन नाटै थमने? रुक जा भाई। मारूंगा मुंह पे, छोटा बड़ा देखदा है कोनी। देख ले, शर्म देख ले इसकी। अरे तेरा सुसरा सै, शर्म कर ले किमे माड़ी मोटी। क्यां तै इसा दिमाग बना लिया तन्ने यो? दिमाग बना रख्या इनने। बहू तै किमे नहीं कहेगा तू आज पाछे। यो बैठे इसे आदमियां में सै बावला, जो खुद के घर उजाड़े हांडै। तो बाबू एक बात बताओ, या किते जा तो मैं पूछूं तो बता दे, के दिक्कत आवे? ते गैर चालै मेरी छोरी। के बेरा चालदी हो? बकवास मत ना कर बटेऊ। बकवास कौन कर रहा है? हाँ, सारी बेरा है। सारी बात मान लूंगा, या बात नहीं मानूंगा। मन्ने बेरा मेरे बालक किसे सै। इसके धर दे ना दो एक मुंह पे। के धर दे? भाई। ये तो खून पीणा सा। तू इतना स्यामी, इतना स्यामी हो रहा तू इसका, हैं? शर्म कोनी आंदी तने? बेशरम है। इन्हें काढ आड़े तै। वाले भाई, कोई बात नहीं। मौसा, यो किमे कोनी कहगा। भाभी, मान जाओ, भेज दे मौसा ने घर ने। चौधरी साहब, के तै समझा लियो ना, मेरी छोरी इतनी फालतू कोन्या। 2 मिनट लागेगी, अपने घर ने ले जाऊंगा, पाल सकूंगा मैं अपनी छोरी तो ने। ले जा तो। मार, मार इसका। टिकली बाज खा इसका। एक बात बताओ जी, या मनीता खड़ी, हमने किमे कही है क्या आज तक इसने? इस बात का तो मन्ने बेरा सै जी, सज्जन पुरुषोत्तम अर थारे सहारे छोड़ रखी है घर में या। यो देख, छोटा सा उसतै, इतना ज्ञान सै इसने, अर इसने मोटी बुद्धि आले ने म्हारा खून पी लिया, जमा छाती पर सांप पड़ गया। जी, जमा सही रहा करता, किसने के करा दिया इसके लिए? भाभी, चाहे तू किमे कर, इसका मन का फितूर काट दे बस। क्यूकर काटूं, क्यूकर? ये तो रास्ता होगा। मन्ने तो सारी चीज कर करके देख लिया, अगला घर ना लिकड़ता तो मैं के करूं? ये मन्ने वो तो बता दो, अक यो रास्ता है, आड़े कुआं में पड़ जा, मैं तो उड़े पड़न खातर तैयार हूँ बे। तू आणा जाणा बंद कर दे, यो ही सॉल्यूशन है इस घर में। इस राड़ तै बच ले भाभी, हाथ जुड़वा ले तू भी। सही कह। ठीक है। अर बाबू, मन्ने नहीं बुलाने चाहिए थे, मन्ने ना बेरा था, आड़े पाछे आपकी भी बेइज्जती होगी। आज पाछे मैं फोन कोनी करूँ। क्यों ना करेगी फोन? किमे बेइज्जती कोन्या, रिश्तेदारी सै, आया ही करा, कोई बात ना। क्या लाग रही, बना ली के रोटी? रोटी तो बना ली, दलिया धरूं थी डांगरां वास्ते। अच्छा। के बात होगी, खाणी है के? चाचू, आज म्हारा रिजल्ट आया था, मैं सेकंड आया। तू? अरे, पढ़दा इत्थे कोनी, सेकंड आ गया, नकल तो नहीं मारी थी? ना। क्यां तै मजाक बनाया करो इसकी? तो देखिए साहब, 24 घंटे तो हांडी जा है। हाँ तो पढ़े है वो बैठ के, हांडी जा, खेलने के टाइम पे खेले है। चलो बेटा, ठीक सै, ध्यान रख्या कर, पढ़ाई पर और ध्यान दे, और आगल का फर्स्ट आणा है, फर्स्ट आया ना तो तेरी साइकिल लेके आऊंगा, ठीक सै? साइकिल ही चाहिए या किमे और? साइकिल ही। ठीक है। जा तो, रख दे। बस मन्ने तो इससे आस है, यो बेचारा पढ़ लिख के कामयाब हो जा। आस तो कुछ और भी है। मतलब? मतलब, इब जिम्मेदारी बढ़न लाग रही है थारे पे, थोड़ा ध्यान दे लो काम धंधे पे नू। कितना तो करण लाग रहा हूँ और सबकी जिम्मेवारी ठाण लाग रहा, और के करूँ इसतै फालतू? इब थोड़ी सी और बढ़ेगी ना जिम्मेदारी, तो थमने समझना पड़ेगा। घर में टाइम तै आणा पड़ा करेगा, और थोड़ा बहुत मेरे गेल घर का काम भी करवाना पड़ा करेगा। बहुत सारी बात है। घुमाण क्यों लाग रही है, के बात होगी? थम पापा बनने वाले हो रहे हो। हैं? के कह है? सही कहने लाग रही हूँ मैं, इसमें मजाक थोड़ी करूंगी। तो इतनी बड़ी बात तन्ने इतनी आसानी तै बता दी। ढोल नगाड़े पिट्या करें। हाँ, इब ढोल वाले कै मैं जाऊंगी और उसतै नू कहूंगी, मखा घर के बाहर आगे खड़ा हो जा ढोल लेकर। ढोल तो पाछै होगा, पहला घर में मिठाई आऊंगी। और एक बात बता, घर में जिक्र करया के? थम ही बता दो, मन्ने तो शर्म आवे है। चलो, भगवान की दया तै घर में कोई बात तो खुशी की आई, ना तो 24 घंटे राड़, कलह, झगड़ा, ये चाली जा, मेरा तो नस पाटण हो रही थी। छोड़ो ना, घर में होया ही करे जब चार बर्तन हो जड़े, और थम इतनी टेंशन लेके खामखा अपनी तबीयत खराब करके बैठ जाओ। कोई ना, एक काम कर, या आग तो मैं बालू हूँ और तू रेस्ट कर ले जा। पागल हो रहे हो के? काम तो मैं करूंगी, माँ नू कहेगी ना तो रांड का गुलाम हो रहा है। मैं हो लूंगा, तू जा, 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 रेस्ट कर ले, कोई बात नहीं। ए भगवान, किसे की सुन लिया करो। कोई ना, सारी तेरी ही सुनू हूँ। यार, इब नू बता दे, के चाहवे तू? या बात भी मेरे पे पूछे है? अरे, तेरे पे मेरे ते टेम नहीं दिया जांदा, किसा प्यार करे तू मेरे ते? घर की जिम्मेदारी और एक लड़की की मजबूरी, और उन सब ने निभा के जितना भी टाइम बचा है ना, वो मैं तेरे ते देण लाग रही हूँ, और फिर भी तू मन्ने या बात कहण लाग रहा है। वो तो साफ साफ दिखण लाग रहा है, तू कितना टेम देण लाग रही मन्ने। अर जै ना बात करनी ना, बेशक छोड़ सके मन्ने, तेरे के लिए कोई जबरदस्ती कोनी। पिछली बार आई थी जद भी तन्ने छोड़न की लाग रही थी, और इस बार भी अगर तू चाहवे ना तो तू छोड़ सके है मन्ने। नू रोज रोज के कलेश में मेरे पे कोनी रह जावे। या ए बात तो सै पागल, तू रिश्ते ने खत्म करने की कोशिश करन लाग रही है, और मैं रिश्ते ने बचाण की कोशिश करूँ हूँ। रिश्ता बचाण की तो हर बार मैंने भी कोशिश करी है, लेकिन मेरे हालात और वक्त इतने खराब हो रहे हैं कि तू मन्ने गलत समझ ले है। मैं गलत कोनी राजवीर, मेरे हालात गलत हैं। या बात तन्नै लागै है, हालात किसे गलत ना होंदे, हालात गलत तन्नै बणा राखे हैं, वो भी अपणी मर्जी तै। प्यार निभाणा चाहो ना, तो हालातां की दुहाई ना देवै तू। मन्नै प्यार कोनी निभाया। के निभाया है यो? निभाण में निभाया है? अरे 10-10 दिन में फोन करे तू मेरे धोरै, तन्नै एक बार भी याद कोनी आंदी मेरी। इस दिल नै बेरा है कि मैं तन्नै कितना याद करूँ हूँ। खैर छोड़, तू कोनी समझे। चाहा है तुझको, चाहूंगा हरदम, मर के भी दिल से ये प्यार न होगा कम। मैं एक बर करिश्मा तै मिलण चाहूँ। ठीक सै, जा आ। फेर नू ना कहिए अक मन्नै बताई कोनी, तेरे तै बता के जाणा जरूरी है। जै कहोगे तो ठीक है, अर नाटोगे तो मैं टाला कर दूंगी। ना, नू बता के जावै तो चली जा। अरे मेरे भी समझ में आगी, मैं भी कोनी करूँ झगड़ा। चलो अच्छी बात है। अर आगे तै मैं भी आपनै कुछ कोनी कहूँ। अर बावला, अपणा घर तो अपणे तै बसैगा, लड़ां आपां, लोग तमाशा देखें, के फायदा है उस चीज में? सही कह है, मन्नै भी घणे रोले करे हैं, माफ कर दिए मन्नै। कोई बात नहीं, हो जाया करे, धणी बेरा में नोक झोंक चालती रहवै है, अर ऊँ भी नू कह्या करे, झगड़ा करया तै प्यार बढ़्या करे है। नू हाथ ना लावै, अटैक आ जा मेरा। ठीक है, मैं तावली आ जाऊंगी, हैं? ठीक सै, जा आ। ठीक। लगाया कोनी क्यों सिलेंडर? लगाऊं था। ले। तो एक काम करी, तैं लगा दे, मन्नै काम थोड़ा। के काम हो गया इबे? कित जा है? मैं वो भिवानी जाके आऊँ। ठीक सै, जा आ। वो आंदा थोड़ा सामान ले आइए, मैं तेरे धोरै व्हाट्सएप कर दूंगा। ठीक सै। मैं क्यों बुलाया मनीता जी आपनै आड़ै? तन्नै बेरा तो सारी बातां का है, पर मेरे मुंह तै कुहाणा चाहो है। बात बताओ, थम छोटे बालक थोड़ी ना हो जो हर छोटी छोटी चीज थारे ती समझाणा पड़ै है। तू चिंता क्यों करे है? मन्नै तेरे ती कहा था नै, संदीप तै मैं बात करूंगी, थारा ब्याह एक दिन मैं करवा के रहूंगी। के बात करोगे संदीप तै? संदीप तै यही बात करूंगी ना कि भाई अच्छा लड़का है, घर परिवार देख लेगा, के दिक्कत है, वो मान जाएगा। और उसकी मजबूरी है, छोरी है वा, 70 चीज सोचणी पड़े है, गांव में समाज में रहना है, ठीक है। आप भी उस्से की मेर लेण लाग रहे हो, मेरी ना समझण लाग रहे, मैं के कहणा चाहूँ हूँ। आप बताओ, के कहणा चाहो, बताओ चलो। मैं या कहणा चाहूँ हूँ, वा ना तो मन्नै टेम देंदी, ना मिलण आंदी, इग्नोर मारण लाग रही वा मन्नै। तो मैं आपनै या तो समझाण की कोशिश करण लाग रही हूँ, सुणते तो कोनी। आदमी तो एक बस नू सोचै है कि औरत है ना, मतलब अगर तेरे ती समझदी कोनी तो के बेरा, या इग्नोर करे या नू करे। अरे 70 मजबूरी है, बिना माँ बाप की है, अर एक भाई है, उसका ख्याल रखणा पड़े है। अर घर, इज्जत, मान, मर्यादा, ये सब है ना लुगाई कै लाग रही है, आदमी कै कोनी लाग रही। तू आदमी है, तन्नै कोई साथ में देख भी लेगा ना, तो नू कहेगा छोरा काचे काटण लाग रहा है। लेकिन छोरी नै जब किसे के गैल देख ले है ना, तो सारे गाम में धू धू हो जा है। तन्नै भी बेरा इस बात का। आपकी बात ठीक सै मनीता जी सारी, पर थोड़ा सा उसनै भी समझाइयो। यो सारा ज्ञान मन्नै ही ना देओ, एकला मैं गलत कोनी, गलत वा भी है। देख, वा सारी चीज समझ रही है। मन्नै उसतै बात करी थी अर मैं जद तेरे तै बात करण खातर आई हूँ, शायद नू लगा ले कि आखिरी मुलाकात हो। देख, मेरे घर में भी रोज रोज झगड़े होण लाग गए अर मैं कोनी चाहती कि किसी गलतफहमी के कारण अर मेरा घर तबाह हो जा। तो थारे तै हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, अपणे जुकर जिंदगी चाल रही है ना, उस तै थोड़ा बचपना तै बाहर लिकड़ के एक बार देखो, खुद नै समझो। अरे ईब तै पहला ये हालात है, सात जन्मां की बात करो थम ही, थारे तै एक जन्म को जिया जांदा नै, हैं? ठीक सै, आप कहो ना तो मैं कोशिश करूंगा। हाँ, और बाकी किसी चीज की जरूरत हो तो मेरे धोरै फोन कर दियो, लेकिन नू है थोड़ा हा बस इब वो दूरी ए बणावांगे, मैं उसनै भी समझा दूंगी, मैं थोड़ा कम आया करूंगी, ठीक है? ठीक सै, आप चिंता ना करो, आपनै परेशान ना करां हम। ते बेटा, कम तै कम बात तो बता दे, के होई है? तन्नै नू अचानक फोन कर दिया, घर ना आ जाओ। एक बार थारी छोरी नै आ जाण दो, फेर बता दूंगा बात के सै। अरे तो भाई, तो घर में रोला भी कोनी होया, फेर क्यों बुलाया है मौसा? अरे डट जा तू भी, थ्यावस राख ले। अरे बात सवा बता दे ना। जीजी, के हो रहा है यो? के बात होगी? क्यां तै पंचायत जोड़ राखी है? यो तेरी बाट देखै है, दे दे जवाब किमे, तेरा बाप बुला राख्या। के हो गया? मन्नै तेरे ती के कही थी कि मेरे तै झूठ ना बोलिए, अर तन्नै फेर बोल दी। के बात है? आप तो बूझ के तो गई थी, अर मैं तो पहलां भी मना करूँ थी, जब कह दोगे तो मैं चली जाऊँ हूँ। तू ए न्यू बोल्या, हाँ चली जा, मन्नै कोई एतराज कोनी। इतनी झूठ बोलण की जरूरत कोनी, समझ गई? बात तू साफ साफ बता दे, किस तै मिल के आई है? किस तै मिल के आई हूँ? वो जिस तै करिश्मा का जो रिश्ता होणा है, उनके बीच में डिस्प्यूट चाल रहा है, बस उससे तो मिलण खातर गई थी मैं। अच्छा, करिश्मा तै? करिश्मा आई कोनी, करिश्मा के कोई दिक्कत होगी। अर उड़ै वो था जिस तै रिश्ता हो रहा है, वो लड़का था उड़ै। देख स्याणी, इस रिश्ते तै मैं छिक लिया, तू है बदचलन, मैं तन्नै राख के राजी कोनी। जेठ जी। अरे डट जाओ जी, ये है तलाक के कागज, मन्नै कर दिए साइन, इब तेरे बाकी हैं, तू कर दे। अरे तू बावली बूच हो रहा है के? तलाक नहीं दिए जा हैं। बावली बूच इसनै बणा राखे, हाँ। क्यों बालकां आली हरकत करण रहा है? आंखें देखी माखी मेरे पै कोनी खाई जा बाबू। अरे जब बात तो बता दे, इसा के देख लिया तन्नै? न्यू खामखा मेरी छोरी के ऊपर इल्जाम टेकण लाग रहा तू। बाबू, रुक जाओ, इसके गैल माथा मारण का कोई फायदा कोनी। इन्नै खुद ही डिसाइड कर लिया नै दूर होण का, तो इब इसनै रोक भी कौन सकै है? जब इसनै मेरे ऊपर विश्वास ए नी, तो फिर के फायदा है इसके गैल माथा मारण तै? अच्छा, विश्वास की तू बात करे है, धोखेबाज इंसान। तू कह के के जा है कि मैं करिश्मा तै मिल के जाऊं हूं, अर पावै तू किसे लंगवाड़े धोरै? अपणी आंख्यां तै देख के आया हूं, समझ गई? हद होगी, तू इतना गिर सकै है, अक मेरे पीछे पीछे उड़ै ती जा लिया। फिर तू एक बात बता, जब उड़ै ती पूछे गया तो उल्टा क्यों आया? कम तै कम उड़ै जाके न्यू तो पूछ लेता, अक वो है कौन है? अपने आप पे मन में ये बात ना गढ़े, ये अच्छी बात कोनी। बात मैं कोनी घड़न लाग रहा, समझ गई? अर के जाके पूछूं उड़ै मैं, अक कौन है ये लंगवाड़ा, है? तो जेठ जी, यो तलाक सोल्यूशन थोड़ी है, इसके बारे में तो सोच लो। सोच रख्या है, मेरे तो रह गयो। आए छोरी, के सुणन लाग रहा हूँ मैं? बाबू, तन्नै बेरा है, तेरी बेटी गर्दन कटवा सकै है, पर कदे गलत नहीं कर सकती। और जब मैं कहण लाग रही हूँ कि करिश्मा का जिस तै रिश्ता हो रहा है, वो लड़का था, उनके बीच में डिस्प्यूट इतना चाल रहा है, बहुत घणा। और आपनै तो बेरा है ना बाबू, उसके आगे पाछे है ही कौन करिश्मा के? चाहे किम्मे चाल रहा हो, बात आड़ै झूठ की है। झूठ नहीं बोलना चाहिए इंसान नै कदे। अरे सच बोल के तकलीफ दे देंदी इसनै, लेकिन छुपाणा कोई समस्या का समाधान कोनी होंदा। आज देख थारा रिश्ता किस मोड़ पै आके खड़ा हो गया। अर उनके घर में कोई कोनी था बेबे, उननै उसका भाई रहा यार। तू ए सरपंचनी थी के? थम एक बार चल छोड़ो। की बात पर तो यकीन कर लो। बस चुप रह। सही है। गलत का साथ मत दिया कर कदे भी। ले पकड़ ये तलाक के कागज और कर दे साइन इन पर। आज जब पूरा परिवार नै मैं कसूरवार मान ए ली, तो के कह सकूं हूँ? एक बार और सोच लो जेठ जी। रुक जा मम्मी, साइन कोनी करने। थामी नै तो न्यारा होण की सोच ली, पर मैं किसके धोरै रहूंगा? मन्नै तो माँ का प्यार भी चाहिए और बाबू का भी। तो मुझे तै क्यां तै छीनण लाग रहे हो? अगर थमनै अलग ए होणा था, तो मेरे ती क्यां तै जन्म दिया? मैं कित जाऊंगा फिर? मनीता, सही कह। के हो रहा है यो? क्यां की पंचायत जोड़ राखी है? या पंचायत, या तेरे मेरे प्यार की चाल रही है। ठीक हो गया, तू भी टाइम पर आ गया। अरे नाश की जड़ तो तू ही सै, कर दी मन्नै आजाद, ले जा तेरे गेली, कोनी राखणी मन्नै इब या। नाश की जड़ या कोनी, तू है। अरे एक बात बता मनीता, भाण भाई के प्यार की पंचायत होया करै के? हैं? हाँ, मैं इसनै धर्म की भाण मानू हूँ। कोई फायदा कोनी भाई, आज मन्नै इस घर में इतना सब कुछ मिल गया, एक नया टैग और मिल गया, चरित्रहीन। भाभी। जिस परिवार खातर मैं इतने सालां तै हर छोटी छोटी खुशी बांटती आई ना कि मेरा खुद का परिवार है, आज बेरा पाट्या, यो मेरा खुद का परिवार कोनी हो सकता। तो बेटी तन्नै ये बात छुपाई क्यों? सच बता देंदी सारे आगे। के सच्चाई है? बाबू, और कितना सच बताऊं? आई हूँ उस टाइम की किलकी मारण लाग रही हूँ। ये दोनों आपसरी में एक दूसरे नै पसंद करे थे, यो मानना कोनी था। बड़ी मुश्किल तै जाके इनका समझौता करवाया है। इसके रिश्ते की बात है, इस तै संदीप तै करी है, बस इतनी सी बात थी। और इस आदमी तै आए नै जब की रोण लाग रही हूँ कि करिश्मा का यो खुद इसका रिश्ता हो रहा है, इनके दोनों का पैचअप करवाणे खातर गई थी, पर ना। अर तो मैं गंदी, मैं घटिया, रही तलाक की बात है। ले, तेरे जिस आदमी के गैल करूं भी के, गिरा किन्नै? मनीता, किसी बात करण लाग रही है बेटी तू? मैं बात करूं हूँ माँ। तो ये सारी बात म्हारा मुंह माथा फूक देंदी, तो इतनी बड़ी बात बढ़ाए कोनी रे। तो माँ, विश्वास भी होणा चाहिए। तो विश्वास है, जब ये भी लग डाट राखी है हमने घर में। डाट राखी है। कौन भरोसा करा था इसकी बात पे? माँ, इब आया पाछै भी बताण लाग रही थी मैं। अर केपी तू। हम हाथ जोड़ां हां, गलतफहमी थी म्हारै। बस शक का कीड़ा नै म्हारा सारा भीतर यो फितूर बांट दिया था कि शायद तू गलत। अच्छा, मैं गलत है? मेरा बाप खड़्या है, मेरा बाप के स्यामी चरित्रहीन बता के तमने उसकी पगड़ी, तमने पायां में रोंद दी है। अरे बेटी खातर तो उड़ै मरणा हो ज्या है, जब बाप की नीची नाड़ हो ज्या है। अनिता। बस चौधरी साहब। हम सारे गलत हां जी। ना जी। कम से कम इस बालक के बारे में सोच ल्यो। हाथ तक मैं जोड़ूं हूँ, अपणी छोरी नै घर में छोड़ूं कोन्या बाहर। अरे जिस घर में इसकी इज्जत कोन्या, इसके चरित्र पर दाग लगाया जा रहा है, उड़ै रह के भी के करेगी? ना। दे जवाब इबे। तेरा शक नै आज देख के कर दिया। अरे वो तो ठीक हो गया, हम धन्यवाद करण आए थे मेरी भाण का कि तेरी वजह तै, कि इसकी वजह तै म्हारा प्यार बच गया, ना तो म्हारा रिश्ता तो टूटण की कगार पै आ गया था। मनीता जी, आप बड्डे स्याणे आदमी ने सही कही है, किसी का अच्छा कर लेना, मिलेगी बुराई। वो काम तेरे के लिए हो गया। जब मैं मान जांदा ना, आज यो काम तेरे के लिए बणा कोनी रे। सिर्फ तन्नै इनकी अच्छाई खातर मेरे आगै हाथ पांच जोड़े, जब तेरे के लिए कबाड़ा होया है। माफ कर दे मनीता, गलती होगी मेरे पे, मन्नै तेरे पे शक करया। अब के करण लाग रहे हो? सही करा है बेटी। अरे मान जा भाभी। जी। मेरे तै गिरेड़ा इंसान कौन होगा? खड़े हो लो पहले तो। कोई बात कोनी। उठ जाओ। गलती मानण ना रहा है तो। अरे कागज के टुकड़े तय कोनी करया करें कि किसने साथ रहना और किसने नहीं रहना। अर पति पत्नी आप ही। फिर भी तेरा तो कसूरवार हूँ ए, हर बात पर मन्नै शक करया, कदे तेरी कोनी मानी। दोबारा इसी गलती ना करूँ, चाहे गत कितै भी जाइए, मैं कदे शक ना करूँ तेरे ऊपर। अर मैं तेरा गुनहगार हूँ, मन्नै जो सजा दे वो मन्नै मंजूर है। सजा तेरी याए है, अगर आगे तै कोई भी इसा काम करेगा और थोड़ा सा भी ऊंची आवाज में बोल्या नै, तो छोड़ के चली जाऊंगी और कदे नहीं आऊंगी। और जाके चुपचाप मेरे बाबू तै माफी मांग ले, उसके आगै बेइज्जती करी है तन्नै। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। राम राम जी सारयां नै। वीडियो थम ही नै देख ली भाई, इसमें हम ही नै देखो के दिखाण की कोशिश करी है कि शक न्यू कहा करै भाई, शक सच में रिश्ते खराब कर दिया करै अगर हो जा तो। इंसान नै हमेशा भरोसा रखणा चाहिए एक दूसरे के ऊपर। अगर पति पत्नी है तो जीवन साथी, उन्होंने सात फेरे ले रखे हैं, तो एक दूसरे के ऊपर यकीन करना चाहिए अगर कुछ बात है तो। हाँ, किते न किते या बात भी सच है कि भाई छुपाणा नहीं चाहिए। इंसान एक बार सच बता दे तो वो बहुत कुछ न्यू लगा ले कि टूटण तै बचा सकै है, लेकिन अगर वो छुपा ले है ना, चाहे उसकी कोई भी मजबूरी हो, तो शायद बहुत सारे रिश्ते इसी मुकाम पै आके खड़े हो जाए कि वो ख़त्म हो जाए हैं। जिस तरह कि आपने देखा इस वीडियो में, कमेंट करके ज़रूर बताइयो कि डिम्पल सही था या मनीता सही थी या परिवार, कौन सही था, कौन गलत।